पहले पहले साथ बा ना तो गलत जगह पर हाँ। तो दोस्तों जय बिहार। 25 दिसंबर 2004 बिहार के किशनगंज जिला में एगो ऐसा लड़का के जन्म भइल जौन बिहार के खौफ के नाम दूसरा बन गइल बा। शुरुआत भई रहे मुर्गा काटे से, लेकिन आज बिहार में गाली और पुअर कंटेंट के दूसरा नाम बन गइल बा। लोग एकर वीडियो तो मजा खातिर तो देखेला, लेकिन ई कॉमेडी के पीछे बहुत बड़ा क्राइम बा, जेकर वजह से आज उ सलाखों के पीछे बा। लेकिन असली खेला तब शुरू भइल जब सोशल मीडिया पर इन्फ्लुएंसर वनु द ग्रेट सामने अइली। पहले पहले साथ बा ना तो गलत जगह पर हाथ बा। जब मनी मराइसन लोग वीडियो में गाली के स्वेग बना के पेश करेला तो लइकन के लागेला कि बड़ लोग के बदतमीजी कइल और गंदा गंदा शब्द बोलल। आज गांव में 10-10 साल के लइका काट दे मार दे वाली सही बोलता और इंस्टा पर जाके रंगदारी करता। का शिक्षा हमनी के आपन लइकन के देवे के चाहत रही। लेकिन दोस्तों सवाल सिर्फ मनी मराइ जैसे क्रिएटर पर नहीं के, सवाल बा बिहार सरकार और हमनी के पुलिस प्रशासन पर। का हमनी के सरकार सुतल बा? जौना बिहार के बच्चा नालंदा यूनिवर्सिटी और ज्ञान के सागर कहल जात रहल सा, जौन गौतम बुद्ध के धरती रहल सा, आज डिजिटल दुनिया में ओकर पहचान फुहरता और क्रिंज कंटेंट गाली गलौज काहे बन गइल बा। सबसे खतरनाक बात ई बा कि ऐसन वीडियो के अपराध के गोलीफाई कइल जाला। हथियार देखावल, धमकी दल और औरतन के प्रति अभद्र भाषा बोलल, ई सब लइकन के मन में कानूनी डर खत्म कर देला। मनोविज्ञानी कहेला कि ऐसन कंटेंट लड़का सन के दिमाग के अपराधी बना देला। अंत में सवाल ई बा, मनी मराइ जैसन लोग तो पैसा कमा के निकल जाई, लेकिन तहरा लड़का के संस्कार के जिम्मेदारी के ली? रउआ का लागता? का असली और पुअर कंटेंट क्रिएटर पर लगे कि चाहिए? कमेंट में आपन राय जरूर दी। मुख्यमंत्री जी, सुशासन के मतलब खाली सड़क बनावला काम ना होला, बल्कि समाज के मानसिक स्वास्थ्य के जिम्मेदारी भी एगो मुख्यमंत्री के होखेला। अगर आज के पुलिस प्रशासन और बिहार सरकार इस चीज पर चर्चा ना करी, पर कोनो बड़ा कानून ना बनाई, तो आवे वाला भविष्य में बिहार के कल्पना कोई बहुत बड़ा मुश्किल के चीज हो जाएगी।